अस्सलाम वालेकुम। कशिश टीवी ऑफिशियल में अव्हां खे भली कार। अॼु जी वीडियो में मां अव्हां खे ॿुधाईंदुमि त तव्हां कहिड़े तरीक़े सां इंटरनेट डाउनलोड मैनेजर इंटरनेट मां डाउनलोड करे सघो था ऐं उन खे पंहिंजे कंप्यूटर में कहिड़े तरीक़े सां इंस्टॉल करे सघो था ऐं उन खे कहिड़े तरीक़े सां रजिस्टर्ड बि करे सघो था हमेशा जे यूज़ करण लाइ। त हिन वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसंदा। वीडियो खे स्टार्ट करण खां पहिरियां सभिनी दोस्तनि खे हिकिड़ो नंढो अर्ज़ु आहे, अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नया अची विया हो त चैनल खे सब्सक्राइब कयो। उनखां बाद में हिन घंटी खे ज़रूरु दबायो त जीअं फ्यूचर में जेतिरी बि वीडियोज़ जो अपडेट्स आहिनि अव्हां खे मिलंदियूं रहनि। त वीडियो खे शुरू था कयूं। सभ खां पहिरियां तव्हांखे न्यू टैब ओपन करिणो आहे। उनखां बाद में हिते तव्हांखे लिखिणो आहे IDM मोहम्मद न्याज़। त उनखां बाद में तव्हांखे इंटर प्रेस करिणो आहे। इंटर प्रेस करण खां बाद में तव्हां वटि हिन टाइप जो काफ़ी सर्चिस अची वेंदा। तव्हां उनखे पहिरें नंबर ते जेको इंटरनेट डाउनलोड मैनेजर फ्री डाउनलोड IDM लिखियलु आहे इन ते क्लिक कंदा। त जीअं तव्हां इन ते क्लिक कंदो त उनखां बाद में तव्हां वटि हिन टाइप जी विंडो ओपन थी वेंदी। सिंपली हिते तव्हां वटि लिखियलु हूंदो, हेठि ईंदो त डाउनलोड लिंक्स है, ठीकु आहे। त हिते जीअं तव्हां क्लिक कंदो त समटाइम कुझु मे बी तव्हां वटि पॉपअप जे ना एड्स वग़ैरह ओपन थी अचनि, तव्हांखे उन्हनि खे क्लोज़ करिणो आहे ऐं उनखां बाद में हिन टाइप जी URL मोहम्मद न्याज़ links.blogspot.com जे नाले सां ओपन थी वेंदी बिल्कुलु हिन ई तरीक़े सां। उनखां बाद में तव्हांखे लेटेस्ट वर्जन 6.36 जेको आहे डाउनलोड करिणो आहे। डाउनलोड करण लाइ हे लिंक मौजूदु आहिनि हिते। सेकेंड लिंक जे नाले सां हिते आहे, इन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे त तव्हां वटि हिकु न्यू टैब ओपन थी वेंदो। न्यू टैब ओपन थियण खां बाद में हिते तव्हां वटि लिखियलु आहे डाउनलोड दिस फाइल, ठीकु आहे। त उनखां बाद में तव्हांखे हिन ते क्लिक करिणो आहे। उनखां बाद में हे कैप्चा अची वेंदो। हिते कैप्चा तव्हांखे टाइप करिणो आहे 9R, ठीकु आहे। उनखां बाद में तव्हांखे हिते डाउनलोड ते क्लिक करिणो आहे। थोरी देरि खां पोइ तव्हां ॾिसंदो त हिते तव्हांजो डाउनलोड हेठां शुरू थी वेंदो, ठीकु आहे। त सिंपली मां तव्हांखे हिते ॾेखारे छॾियां थो त मूं वटि डाउनलोडिंग स्टार्ट थी वई आहे, छो त मूं पहिरीं ऑलरेडी डाउनलोड करे रखियो आहे। त तव्हां पहिरियां डाउनलोड करे वठंदो। त मूं वटि ऑलरेडी डाउनलोड आहे त मां तव्हांखे हिते हे ॾिसी सघो था, मूं वटि ऑलरेडी IDM डाउनलोड आहे। इहो साॻियो ई वर्जन 3.63। त हाणे इन खे असां पंहिंजे कंप्यूटर में कहिड़े तरीक़े सां इंस्टॉल करे सघूं था। त सभ खां पहिरियां तव्हांखे इनखे ओपन करिणो आहे। उनखां बाद में हिते तव्हांखे डबल क्लिक करिणो आहे। उनखां बाद में हिते तव्हां वटि हिन टाइप जी विंडो ओपन थी वेंदी। हिते सिंपली तव्हांखे IDM.exe जेको लिखियलु आहे 6.36 build 1.exe हिन ते डबल क्लिक करिणो आहे। डबल क्लिक करण खां बाद में तव्हां वटि हिन टाइप जी परमिशन घुरंदो। उनखां बाद में तव्हांखे सिंपली हिते येस करिणो आहे। येस करण खां बाद में तव्हां वटि सॉफ्टवेयर जी इंटरनेट डाउनलोड मैनेजर इंस्टॉलेशन विज़र्ड जी हिकिड़ी फाइल अॻियां ओपन थी वेंदी। हिते तव्हांखे सिंपली नेक्स्ट करिणो आहे। नेक्स्ट करण खां बाद में हिते आई एक्सेप्ट द टर्म्स एंड लाइसेंस एग्रीमेंट इन ते क्लिक करिणो आहे। उनखां बाद में नेक्स्ट ते क्लिक करिणो आहे। हिते कुझु बि न आहे करिणो, हिते तव्हांखे नेक्स्ट क्लिक करिणो आहे। हिते बि नेक्स्ट ऐं उनखां बाद में तव्हांजो इंटरनेट डाउनलोड मैनेजर तव्हांजे कंप्यूटर में इंस्टॉल थियणु शुरू थी वेंदो। तव्हां हिते ॾिसी सघो था त मुंहिंजो इंटरनेट डाउनलोड मैनेजर हैज़ बिन सक्सेसफुली इंस्टॉल। त मुंहिंजो इंस्टॉल थी चुको आहे। हिते सिंपली मां फिनिश ते क्लिक कंदुमि। जीअं फिनिश ते क्लिक कंदुमि त तव्हांजो जेको सॉफ्टवेयर आहे उहो हिन टाइप जी अहिड़े तरीक़े सां अची वेंदो। हिते तव्हांखे हिनखे क्लोज़ करिणो आहे। क्लोज़ करण खां बाद में हिते ओके करिणो आहे। ओके थियण खां बाद में तव्हांखे हिते चेक करिणो आहे त तव्हांजो रनिंग इहो सॉफ्टवेयर रनिंग त नाहे करे रहियो। त हिते ॾिसी सघो था त हे रनिंग में अची वियो आहे। त हिते तव्हांखे सिंपली हिन खे फ़िलहालु एग्ज़िट करिणो आहे, ठीकु आहे। इहो इन करण जो हिन खे असां रजिस्टर्ड कंदासीं। रजिस्टर्ड करण लाइ असांखे सिंपली हे पेज फाइल खे एक्सट्रैक्ट टू कंदासीं, ठीकु आहे। हिते असांखे डेस्कटॉप ते हिन खे एक्सट्रैक्ट टू करे रखिणो आहे। हिते एक्सट्रैक्ट करे छॾियो मूं। हिते तव्हां हिन खे सभिनि खे हेड कंदो, ठीकु आहे। मिनिमाइज़ करण खां बाद में असां पेज फोल्डर जेको आहे एक्सट्रैक्ट कयो। हिते तव्हां वटि डेस्कटॉप ते अची वियो आहे। त सिंपली हे वारियूं 2 फाइलूं जेको हे की आहे तव्हांखे पहिरियां हिन खे कॉपी करिणो आहे ऐं हिन खे तव्हां कॉपी करिणो आहे। कॉपी करण खां बाद में तव्हां वटि हिते इंटरनेट डाउनलोड मैनेजर जो आइकॉन हूंदो, हिन ते तव्हांखे राइट क्लिक करिणो आहे। राइट क्लिक करण खां बाद में तव्हांखे प्रॉपर्टीज़ ते क्लिक करिणो आहे। प्रॉपर्टीज़ ते क्लिक करण खां बाद में ओपन फाइल लोकेशन ते क्लिक करिणो आहे। त जीअं इन ते तव्हां क्लिक कंदो त तव्हां वटि जेको प्रोग्राम इंस्टॉल थियल आहे तव्हांजे कंप्यूटर में उन जी डायरेक्टरी ओपन थी वेंदी। त सिंपली हिन की खे हिते तव्हांखे पेस्ट करिणो आहे। पेस्ट करण खां बाद में तव्हां वटि हिन टाइप जो ऑप्शन अॻियां अची वेंदो। हिते सिंपली तव्हांखे कंटिन्यू करिणो आहे। त
त जीअं तव्हां कंटिन्यू कंदो त तव्हां वटि हिते की जे नाले सां हिते अची वेंदो फोल्डर। त हिन ते तव्हां डबल क्लिक करिणो आहे। डबल क्लिक कंदो त तव्हां वटि हिन टाइप जी विंडो अपीयर थी वेंदी। हिते सिंपली तव्हांखे येस करिणो आहे ऐं दुबारा तव्हांखे येस करिणो आहे, हिते ओके करिणो आहे। उन खां बाद में तव्हांखे हिनखे क्लोज़ करिणो आहे, हिते अप्लाई ओके करे हिनखे क्लोज़ करिणो आहे। ऐं दुबारा तव्हां पेज वारे फोल्डर ते ईंदव त तव्हांखे हिते लिखियलु हूंदो IDM 6.361 पेज, ठीकु आहे। हिन ते डबल क्लिक करिणो आहे। उन खां बाद में तव्हांखे सिंपली हिते येस ते क्लिक करिणो आहे। उन खां बाद में हिते सिंपली तव्हांखे पेज वारे बटन ते क्लिक करिणो आहे। त तव्हां इसे ॾिसी सघो था त हिनखे लोकेशन कोन थी फाइंड थिए। त लोकेशन फाइंड करण लाइ तव्हांखे येस खे प्रेस करिणो आहे। येस खे जीअं प्रेस कंदो त थोरी देरि में तव्हां वटि हिन टाइप जी विंडो ओपन थी वेंदी। हिते तव्हां ॾिसी सघो था मां ऑलरेडी हिते लोकेशन हिनखे ॾेई चुको आहियां। तव्हांखे सिंपली मां दुबारा हिते ॾेखारियां थो। हिते सी में वञिणो आहे। उन खां बाद में प्रोग्राम फाइल 86 में वञिणो आहे। उते तव्हां जिते डाउनलोड इंटरनेट डाउनलोड मैनेजर इंस्टॉल कयो आहे उते वञिणो आहे। हिते तव्हां वटि ॾिसी सघो था IDM जो साम्हूं आइकॉन शो थी रहियो आहे। हिन ते सिलेक्ट करण खां बाद में मूंखे हिते ओपन करिणो आहे। त हिते ॾिसी सघो था त हे पेज थी वियो आहे। हिते तव्हां को बि नालो ॾेई सघो था। जीअं मां हिते सैम लिखी ओके थो कयां। उन खां बाद में लास्ट नेम ALI अली थो करे छॾियां, ओके थो करे छॾियां। त तव्हां हिते लिखी ॾिसी सघो था त पेजिंग डन थी वियो आहे। त हाणे इन सॉफ्टवेयर खे असां इस्तेमालु कंदासीं। त हिन खे तव्हांखे डबल क्लिक करिणो आहे। जीअं तव्हां डबल क्लिक कंदो त तव्हांजो इहो प्रोग्राम रन थियणु शुरू थी वेंदो। त हिते तव्हां सिंपली रजिस्ट्रेशन में ईंदो त तव्हां वटि हिते शो थी रहियो आहे त रजिस्ट्रेशन थी चुको आहे। ऐं रजिस्ट्रेशन वारो जेको बटन आहे उहो बिल्कुलु डिसेबल थी चुको आहे। हाणे तव्हां पंहिंजे कंप्यूटर में हिनखे डाउनलोड करण लाइ इस्तेमालु करे सघो था। बाय डिफ़ॉल्ट तव्हां वटि हिते शो थी रहंदो तव्हांजे ब्राउज़र में। हिते सां सिंपली तव्हांखे हिते नंढो डेल्टा जी साइन शो थींदी। हिनखे तव्हांखे हिते न्यू एक्सटेंशन ते ऐड करिणो आहे। हिते सिंपली इनेबल एक्सटेंशन ते क्लिक कंदो त तव्हांजो इंटरनेट डाउनलोड मैनेजर बाय डिफ़ॉल्ट तव्हांजे ब्राउज़र सां जेको आहे लिंक थी वेंदो। ऐं तव्हां खां नेक्स्ट टाइम का बि फाइल डाउनलोड कंदो त तव्हां IDM जे थ्रू करे सघो। वीडियो में एतिरो ई हो। उमेद आहे तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी। अगरि वीडियो पसंदि आई आहे त वीडियो खे लाइक ऐं शेयर कयो पंहिंजे दोस्तनि सां। ऐं तव्हां बि मूंखे कमेंट में लिखी सघो था त नेक्स्ट वीडियो मां कहिड़े प्लेटफॉर्म ते तव्हां लाइ ठाहियां। त तव्हां उहो बि कमेंट बिल्कुलु करे सघो था। मां इंशाल्लाह कोशिशि कंदुमि तव्हां जीअं बि प्लेटफॉर्म ते चवंदो त उन ते मां वीडियो ज़रूरु ठाहींदुमि। त उमेद आहे तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी। मिलूं था नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं तव्हां पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।